हेलो साहब, जल्दी पहुंच तो हमर घर, इमरजेंसी हे। ये टूरा काबर बिन जबरन के पुलिस ला फोन लगात निपोर? अरे यार, ये टूरा पूरा पगला हो गे साले, अपन सियान ऊपर केस करहूं कथे। बाप रे! देखबे ना, आन दे तब पता चलही तोला। भाई, ये तुंहर रोज के तमाशा, मैं जात हूँ। हाँ, ले जा। एकदम सब झन के ऊपर लंबा के टोकू, मोर संग अन्याय कर दी। का इमरजेंसी हो गे? कोन फोन लगाय रहे हो, बताओ। मैं लगाय रहेंव साहब, हमर घर के मन मोर संग अन्याय करत। तोर साथ? मतलब लइका साथ अन्याय करत हे? बाल शोषण के केस लगाहूं, बता कोन हरे? नहीं सर, कोई अन्याय नहीं करत गा, ये लइका थोकन जिद्दी मुंह के हरे, तेकर सेती ये फोन वोन लगा दिस गा, ते जबरन आगे हे बस। जबरन आए हो? नहीं सर, ये मन झूठ बोलत हे, बिन जबरन के मोर ऊपर दबाव डालत हे। नहीं, मैं मोर बाबू के ऊपर केस करूं त शिकायत लिख। ए चुप, नहीं सर, ये कुछ भी बोलत हे टूरा। ये सब जानथों मैं आजकल के माँ बाप मन ला। लइका ऊपर तुमन दबाव डालथो, पुलिस बर, इंजीनियर बर के, कभू पूछे ओला काय बनना चाहत तेला? नहीं सर, वो बात नहीं हे गा, ते गलत मतलब समझत हस, ये हे ना। ए, मारहूं कनपट ला, लइका तुमन पढ़ाई करे बर दिन भर फोर्स करत हो, खेलन कूदन नहीं देत हो। अरे यार, साहब, ते तिही पूछ ले गा, का समस्या तेला पूछ जा। बता बेटा, एमन काय परेशान करथे तोला? मैं शादी करूंगा तो फिर एमन करन नहीं कथे। तोला के साल चलत हे बेटा? मोला 8 साल।